रायगढ़ के पूर्व विधायक, भारतीय जनता पार्टी के ऊर्जावान नेता, भारतीय जनता पार्टी परिवार में पुनः वापसी ले अउ जन सैलाब, समर्थकगण के उमड़ती भीड़ ला देख करके अब रायगढ़ राजनीतिक गलियारा में जरूर मन में उथल पुथल हर, कल्पना हर नेतागण मन ला सोचे बर विचलित कर दिसे। जहां रायगढ़ शहर के अटल चौक बाईपास ले शहर ले विजय अग्रवाल के समर्थकगण के रैली के जलसा हर शहर में जहां जहां से गुजरिस हे, बस मन में जन लोग मन कहिन हे, "वाह, नेता हो तो समर्थक हो तो ऐसा।" जहां विधानसभा के चहुमुखी डहार ले विजय समर्थकगण के आगाज हर शहर के गली में जहां जहां ले गुजरिस हे, बस "विजय भैया जिंदाबाद, भारतीय जनता पार्टी जिंदाबाद" जैसे नारा ला विजय समर्थकगण मन के गर्मजोशी स्वागत सत्कार हर घर वापसी बेरा म देखा गिसे, जहां मोटरसाइकिल सवार, पैदल सवार, चार पहिया वाहन में सवार जम्मो ठौर में शहर भ्रमण करके बेरा और बेरा कुबेरा ठौर ठौर में देखा गिसे, जहां आतिशबाजी सहित गाजा बाजा रैली आयोजन में अटल चौक, कबीर चौक, जूट मिल, गोगा चौक, ओवर ब्रिज सहित चक्रधर नगर चौक, मिनी माता चौक, अन्य ठौर में होकर के शहर भ्रमण बर निकलिस, जहां भारतीय जनता पार्टी रायगढ़ के रैली के आयोजन हर जाकर के समावेश होइसे, जहां जिला कार्यालय के पास जाकर के अपन नेता ला जिला भारतीय जनता पार्टी के घर वापसी बखत बेरा म लड्डू से तुलादान घलो करिन हे। वह जिला कार्यालय प्रांगण में बने मंच में सम्मान सत्कार के आयोजन ल रायगढ़ भारतीय जनता पार्टी के कार्यकर्ता में देखा गिसे, जहां निगम पार्षदगण, भारतीय जनता पार्टी के प्रतिनिधि सदस्य व प्रदेश स्तरीय नेतागण के सहित म छोटे बड़े सबो कार्यकर्ता के उपस्थिति ह सराहनीय बने रहिस। जे माहौल ला देखा गिसे कि लागत हे कि विजय अग्रवाल बीजेपी के ऊर्जावान और मिलनसार सबो नेता में अव्वल स्थान में अपन पहचान बनोइया नेता हवे। हमर चैनल ला लाइक करा, सब्सक्राइब करा, कमेंट करा, शेयर करा। छत्तीसगढ़िया 24 घंटा ले मैं ब्यूरो प्रमुख केशव महंत, रायगढ़। मेरी ताकत है। अभी कुछ पत्रकार बंधु पूछ रहे थे, बाइट ले रहे थे, कोई पूछ रहे थे, कोई कह रहे हैं आप शक्ति प्रदर्शन कर रहे हैं। मैंने बोला मैं कोई शक्ति प्रदर्शन नहीं कर रहा, ये कार्यकर्ताओं का उत्साह है, कार्यकर्ताओं का मेरे प्रति स्नेह है, जो प्रस्फुटित हो रहा है, जो दिखाई दे रहा है। कुछ का कहना था चुनाव में क्या होगा, मैंने कहा मैं बहुत स्पष्ट पहले भी कहा हुआ है, आज आप सबके सामने भी कह रहा हूँ कि चुनाव मेरा कोई उद्देश्य नहीं है। पार्टी जैसा निर्णय करेगी, जो निर्णय करेगी वो शिरोधार्य होगा। पार्टी जो निर्णय करेगी वो शिरोधार्य होगा, इसमें कहीं किसी को कोई किंतु परंतु नहीं रहे। हाँ, हम सब मिलके पार्टी की बेहतरी कैसे, दिन दूनी रात चौगुनी कैसे तरक्की हो, कैसे पार्टी और मजबूत हो, कैसे रायगढ़ जिले में हम सब मिल करके एक साथ चल करके कैसे पार्टी को और ऊंचाई तक ले जाए, इस दिशा में प्रयास जरूर करेंगे। बहुत समय हो गया, आपसे फिर किसी अवसर पर लंबी बात करूंगा। आज एक बार पुनः आप सबके स्नेह के लिए, प्रेम के लिए और खासकर सुपा मंडल वाले जितने हैं वो एक आवाज पे सुपा मंडल के सारे लोग आए, उन सबका मैं बहुत बहुत आभारी हूँ। बाकी तो चलो रायगढ़ विधानसभा के जिनका कहीं न कहीं से डायरेक्ट कनेक्शन रहता है, लेकिन मैं देख रहा हूँ गोर्रा सुपा मंडल के हर गांव के लोग दिखाई दे रहे हैं मुझे, है ना गौरीशंकर जी? हाँ, तो आप सबका भी बहुत बहुत आभारी हूँ। आप सबका पुनः बहुत बहुत आभार। जय भारत, जय।